गोपाल भी कितना ढीला है, अब लो सन्नी के लत्ते नहीं आए। अरे सन्नी की छोड़, तू न्यू बता उसकी माँ ने ढंग के लत्ते पहरे कि ना पहरे? अरे उसने तो बहुत जोर की धोती बांध राखी है, बल्ब सा जल रहा है, गजब की लग रही है आज तो। तू मरेगा आज। मैं अरे, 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 ये अरे, तू क्यों आतंकवादी हो रही है? लड़ाई करो। आज मरेगा तू। चैन से बैठ के या तो यहाँ मरेगा या वहाँ मरेगा। बेमतलब का कलेश मेरा कुछ बिगड़ रहा? मैं तो दावत ले बैठे हैं मेरी निया। मरना तो मुझे यहीं पड़ेगा, पता ना इनके घरकों ने के बम पकड़ाया है मुझे। बैठ जा, मत ना लड़े। अब 100 रुपए ले आओ, तड़की भी मांगे थे तेरे ते, वहां जन्मदिन में देने पड़ेंगे। 100 रुपए में हो जाएगा तेरा काम? ट्रैक्टर ट्रॉली जोड़ ले, और जो तेरे पे ना भरा जाता हो ना, तो इस घर का सारा अड़ंगा मैं भर के दे दूंगी। हम तो 10 रुपए भी मांग ले तो महाभारत खड़ी शुरू कर दे। अरे यार, तू ज्यादा मत किलसे करे। मैं तो न्यू कह रहा था, अब तू भी चल, वो भोपाल की बहू ने कई बार कह लिया, उन्हें भी ले आइयो। तू ही मर जा वहां जाके, और अपनी माँ को भी ले जा, इसे भी वही पसंद है। अरे माँ की के बात कर रही है तू, माँ का तो परोसा यहीं आओगा। अरे माँ के तो देख तू ही पाँव दबान भाग ले वा। हाँ, वा तो पाँव दबावे और हम गला दबावे। अरे एक दिन या बात भी आ जाएगी तेरी समझ में। अरे 100 रुपए तो दे दे, फिर भूल गई तू तो। ले मर, ले जा, जाके दे दे उस भोपाल की भोकड़ा को। अरे हाँ, जाना तो पड़ेगा ही, वा बेचारी अकेली मंड रही होगी। अरे भोपाल तो दारू पीऊ पड़ा रहे, उसके तो बस की कुछ है नहीं, सारा काम मुझे ही देखना पड़े। तू जाता क्यों ना? यहाँ क्यों धूलिया ठा रखा तन्ने? अरे धूलिया ठाना बता रही है, तू जानती नहीं होड़ा सिंह किस खानदान ते ताल्लुक रखे। खुली तलवार टकी रहे हमारे घर में, तलवारों से तो खेलना सीखा हमने। ये ठुंटी सी तलवार टांग रखी, इसी के गीत गाऊ जा, इस ते कुत्ता तक नहीं भगता। कुत्ते भगाने की बात कर रही है, तुझे पता नहीं है, म्हारे खानदान के शेर जब इस तलवार को लेकर लिकड़े करे थे, मैदान साफ होते चले जाओ थे, मैदान साफ। ओहो, मैदान साफ करना बता रहा, नाली की घास तक तो साफ ना होवे इसते। ठा के ले जा इसे, ना तो कबाड़ी को दे दूंगी। अरे कबाड़ी के देना बता रही है, तू जानती नहीं है इस तलवार के बारे में, बेशकीमती तलवार है। शुक्र कर सरकार की इस पे अभी निगाह ना पड़ी है, ना तो ये म्यूजियम में होती, म्यूजियम में। तेरे निया होगी बेशकीमती या। हाँ। इसते कोई पाव भर नून ना देवे। अरे तू बकवास मत करे, भीतर को चली जा, ना या तलवार तेरी जहन में दे दूंगा। कई बार तो भोपाल की बहू ने कह लिया कि वो तलवार मुझे दिखाइयो, मैं तो वहां भी नहीं दिखाई है अब लो। और तेरे चक्कर में मैं भूल गया कि भोपाल के भी जाना था। हाँ, तेरा चक्कर के कोई जाने है? अरे चक्कर बता रही है, बेवकूफ मान रही है। यू के है? यू टिक्का कहाँ लगवा के आया? देख ले तू भी और पूछ ले इसते। अरे ऐसे टिक्के लगवाना तो ठाकुर खानदान की शान है। तू ना बचे आज। मेरी बात का जवाब दे दे, ना तो अभी तेरा ठाकुरपना लिकाड़ दूंगी। अरे, अरे, मार ना दिए, बेइज्जती घणी हो जाएगी, समझ गई ना? इतने गिरे हुए खानदान की ना हूँ मैं, जो तेरे पे हाथ ठाऊंगी। और इतना ही हाथ ठाने से डरे है ना, तो बता दे यू टिक्का कहाँ लगवा के आया? अरे यार, तू भी हद कर रही है। तड़की तू ही ना वहाँ टक्कर मार रही थी मेरे, लगी होगी जब। बात ना फेरे, ये क्यों ना कहता भोपाल के बहू की निशानी है या? अरे यार, तू फिर वही बात ठा के खड़ी हो जा। क्यों ना कहूँ, एक तो लत्ते भी तेरे ते पूछ के पहने हैं, कहाँ ले गई थी वा तुझे? अरे वा कहाँ ले जाती मुझे, मैं ही ले गया था उसे। उसे तो बेचारी को पता भी नहीं कहाँ कैसा माहौल है। माहौल तो बढ़िया ही होगा जब तू ले गया उसे। एकदम फुल्ली एसी, देख तू राजी होगी वा तो, अरे एकदम मान गई। बस फिर तो तू फैल गया होगा। फैल गया बता रही है, 7000 रुपए में होया सारा काम। तू चला जा यहाँ से, बेशरम कहीं का, बिल्कुल भी शर्म ना है। 100 कमीने मरे होंगे जब तू पैदा होया होगा। अरे। मैं तेरा सिर फोड़ दूंगी, तू चला जा यहाँ से। ना खैर, काम तो बढ़िया ही होया तेरे भाग ते। अरे यू तो चोखा रहा, यू आज ही हो गया, और ना तो कल तो बबलू का जन्मदिन है, मुझे पूरे दिन वहां रहना पड़ेगा, फिर तो ये काम रह ही जाता। ले सब्जी काट ले। चाचा। अरे आजा बे बबलू। चाचा। हाँ। दाखले की रसीद दे दे। अरे मेरे पे रह गई थी के? ले या री। हाँ, या है, ले। और ध्यान से देख लियो, पूरे 7000 रुपए की है। इतना बढ़िया स्कूल है, टैलेंटेड बालक की सिर्फ एडमिशन होते हैं उसमें। हाँ, 7000 रुपए लग गए। टैलेंट की कोई कमी रह गई होगी तो फिर तने अड़ा दिया होगा अपना टैलेंट। अरे टैलेंट की कोई कमी नहीं रही, पैसों की थोड़ी बहुत कमी रह गई थी। 2000 रुपए की छूट पर उस रजनी मास्टरनी ने करा दी, फिर वो अपना फ्लैट दिखाण मुझे खींच के लेगी। अच्छा, फिर तो तू भग के गया होगा, हमारे कहने ते तो हिलता भी ना तू। अरे तू के बूझेगी, उसने अपने फ्लैट पे ले जाके जो तसल्ली करी है, ओहो। ओहो, फिर तो खूब तसल्ली करवा के आया है। और के? अरे वा तो रोकतू रोकतू भी ना मानी, और तेरा नंबर मांग रही थी, तेरे ते बात करेगी वा। मेरे ते के बात करेगी वो मेरी सो? और तू यहाँ के लेण आया? खैर, नाश तो होणा है, पर नाश करवावैगा यू तेरा बहम। मेरा बहम ना, यू तेरा शौक करवावेगा। इस मरज के शौकीन काट के बोरी में भरे जा। हाँ, मुझे भरवा दे तू बोरी में। नाज तो छत पे पड़ा हो तो तेरे पे भरा नहीं जा रहा, मेरे पीछे पड़ रही है। अपने घर से पांच चार आदमी बुला ले जो भर देंगे मुझे बोरी में। ये मान जा, के कह रही है तू? मैं तो मान ही रही, इसे मना ले अपने होला सिंह को, ना तो पिट जागा किसी दिन यू। ये अड़ोस पड़ोस में जाणा भी पड़े। अरे अड़ोस पड़ोस में क्यों भेजे है? सारे गांव में ढिंढोरा जो पिटवा दे। गांव की किसी भी लुगाई को काम हो तो होला सिंह से संपर्क करे, एक बोर्ड जो बनवा दे। नाश कर रखा सारे घर का। अरे कैसे बड़बड़ा रहे हो दोनों भाई, के हो गया? अरे बड़बड़ाते के, इस पालू ने म्हारी लैट्रिन भर दी। अरे कम से कम पालू और सुक्का थारी लैट्रिन भर तो रहे हैं, थारे पे ना भरी जा सात जन्म भी। अरे भरने को कोई दुकान है? अरे या दुकान ही है, इसे गवर्नमेंट ने काहे की नहीं बनाई है ये? गवर्नमेंट ने इनकी नहीं बनवाई थी, हैं, म्हारी नहीं बनवाई थी, हैं? तू ज्यादा इस चक्कर में मत पड़े, अपनी दुकान देख। मैं तो दुकान देख